जै हिंद, तुस दिक्खा दे ओ बाहू एक्सप्रेस ते में आं तुं'दे कन्नै शुभम लंगेह। बेल्ला डोगरी खबरें दा होई गेदा ऐ ते कल तुसें गी याद होना कि में तुसें इक बड़ी बड्डी खबर रातीं लै दित्ती ही, जेह्दे च में तुसें दस्सेआ हा कि किस तरीके कन्नै इक दिन पैह्लें जम्मू पुलिस दी बड्डी कामयाबी मिली ही, जेह्दे च चार आतंकवादी जेह्ड़े जैश-ए-मोहम्मद जेह्ड़ा आतंकवादी संगठन ऐ, ओह्दे कन्नै ताल्लुक रखदे हे, और एह् सारे गै सारे इन्ने आतंकवादी हे, जम्मू दे बिच आए, जम्मू बिच्चा होइयै गे, ओह् खुलासा होआ हा। बड़ी बड्डी कामयाबी जम्मू पुलिस दी मिली ही। अज्ज ओह्दा गै इक दूआ पैह्लू सामनै आया ऐ, और एह् जानकारी जेह्ड़ी ऐ पुलिस विभाग ने आपूं जेह्ड़ी ऐ ओह् सांझा कीती ऐ। ओह्दे च केह् जानकारी दित्ती ऐ तुं'दे सारे लोकें तक सांझा करगा। तुस जल्दी थमां इस वीडियो दी बाकी लोकें तक सांझा करी ओड़ो, ताकि ओह् बी लोक जल्दी थमां साढ़े कन्नै जुड़ी जान और उ'नें लोकें दी बी अस इक्को बारी खबर केह् ऐ ओह् खबर सनाई सकचै। तो जल्दी जल्दी करो कि वीडियो दी शेयर करी ओड़ो, ताकि दबाइयै शेयर मारो वीडियो दी, ताकि सारे लोक साढ़े कन्नै जुड़ी जान। दिक्खो, जम्मू दी जुड़ी होई खबर ऐ और जम्मू मेन सिटी दी खबर तुसेंगी सनागा। कैप्शन तुसें पढ़ेआ होना, में केह्दा लिखे दा ऐ कि मोटरसाइकल खरीदना हा, ओह्दे च आईडी लानी ही। आईडी लाइयै जम्मू दे बिच भीड़ भड़ाके आह्ले इलाके, यानी कि जित्थै ज़्यादा रश होंदा ना, केह्ड़ी केह्ड़ी जगह, रेलवे स्टेशन, बस स्टैंड, रघुनाथ टैंपल दा जेह्ड़ा एरिया ऐ ओह्, होर बाकी जिन्ने बी तीर्थ स्थल साढ़े जम्मू च न जां बाकी जेह्ड़ी अन्य जगह न, ओह् टारगेट नशाने उप्पर हे। इक उ'नें दित्ता हा, एह् पाकिस्तान च बैठे दे उं'दे जेह्ड़े आका, उ'नें अग्गूं दित्ता हा उ'नें दी आदेश कि तुसें इत्थै जाइयै विस्फोट करने न। बड़ा बड्डा खुलासा होआ ऐ कि दिक्खो, अज्ज ओह्दा जेह्ड़ा माड्यूल ऐ उसी ध्वस्त करी ओड़ेआ, हालांकि साढ़े जम्मू पुलिस ने। ओह्दे च चार जेह्ड़े पैह्ले आतंकवादी फड़ोए हे, उ'नें जानकारी दित्ती ही। ओह्दे बाद एह् चार आतंकवादी नमें फड़ोए हे जम्मू दे बिच्चा। किश्तवाड़ थमां जेह्ड़ी इ'नेंगी कामयाबी मिली ही, जम्मू पुलिस दी गल्ल करिए अगर, ते शामली थमां कल बी इक फड़ोया हा। ते एह् सारे लोकें जेह्ड़ा हा, इं'दे कोला जेह्ड़ी जानकारी लब्भी ऐ, ओह् एह् ही कि इं'दा सारें जेह्ड़ा प्लान हा ना, ओह् प्लान केह् हा? प्लान एह् हा कि इ'नें इक मोटरसाइकल खरीदना हा, उस मोटरसाइकल च इ'नें आईडी पूरी फिट करनी ही। और जम्मू दे बिच तुस सोचो, इस अज्ज दी अगर गल्ल करिए ना, तां आतंकवादियें दा जम्मू इक हब बनी गेआ, यानी कि जम्मू दे बिच ओह् सेफ न, इत्थै उ'नेंगी कोई जान दा खतरा निं ऐ, क्योंकि इत्थै आइयै ओह् घूमदे फिरदे रौंह्दे। जेह्ड़ा बठिंडी च पैह्लें इक आतंकवादी फड़ोया हा ना, जेह्ड़ा 5 किलो आईडी कन्नै फड़ोया हा, ओह् जम्मू दे गै होटल च रुकेआ, उत्थै ठैह्रेआ, उत्थै रुट्टी रट्टी खाद्धी, ओह्दे बाद उन्नै ओह् आईडी लेइयै उत्थै पुज्जेआ ओह्। तुस सोचो कि किन्ना बड्डा हौसला उं'दा आतंकवादियें बधी गेदा ऐ। और जम्मू हून उ'नें अपना हब बनाई लेदा ऐ कि इत्थै चलो, इत्थै जाइयै पूरा निगरानी करो, पैह्लें दिक्खो, सुनो है केह् ऐ जम्मू, केह् ऐ केह् नेईं ऐ। ओह्दे बाद जिन्ने ड्रोन दे थ्रू जिन्ने बी असला बारूद आवा ना, ओह् बी इत्थूं गै लैंदे और अपने ओवरग्राउंड वर्करें गी कश्मीर जाइयै पजांदे। और जिन्ना बी इ'नें असला बारूद चाहे कश्मीर पुज्जेआ, चाहे जम्मू पुज्जेआ, इ'नें जम्मू मेन सैंटर च आंदा, इत्थुआं इ'नें अग्गें जेह्ड़ा हा उसी शेयर करना हा अपने तमाम साथियें कन्नै। और जम्मू दी तमाम जिन्नियां इलाके तुसें सनाए ना, चाहे अपना रेलवे स्टेशन ऐ, चाहे रघुनाथ मार्केट ऐ, चाहे बस स्टैंड ऐ, जां फिर होर बी कोई जगह न, उं'दे च इ'नें रैकी पैह्लें करी लेदी ही सारें। एह् घूमदे हे फिरदे हे उत्थै, लोकें कन्नै दिखदे हे किन्नी भीड़ ऐ, कुत्थै अस जाई सकने आं, कुत्थै नेईं जाई सकदे। एह् सारियां चीज़ां जेह्ड़ियां हियां, इ'नें अपने संज्ञान च लैती दियां हियां, इ'नें नज़र पूरा रक्खी दी ही, बनाई दी ही। बड़े दिनें थमां घूमा दे हे इत्थै। ओह्दे बाद इ'नें प्लान बनाया हा कि असें इक मोटरसाइकल खरीदना, जां तां असें रघुनाथ टैंपल आह्ली साइड जाना, जां फिर असें जाना रेलवे स्टेशन, जां जाना बस स्टैंड, ठीक ऐ। असें इ'नें जगह जाइयै उसी आईडी दी, उसी मोटरसाइकल गी लाइयै छड्डी आई जाना, उत्थै जाइयै बाद च ब्लास्ट होना, ताकि ज्यादा कोला ज्यादा नुकसान जेह्ड़ा ऐ जम्मू दी अवाम दी होई सकै। एह् मनसूबे हे इं'दे। तां हालांकि जम्मू पुलिस जेह्ड़ी ही, लगातार उ'नेंगी इनपुट मिले दे हे कि नेईं, किश गलत इंटैंशन कन्नै आतंकवादी संगठन जेह्ड़े न ओह् कम्म करा करदे न और आतंकवादी जेह्ड़े न ओह् जम्मू दे बिच सक्रिय न। तुसें याद होना, बठिंडी दे बिच 5 किलो कन्नै इक जिंदा आतंकवादी फड़ोया हा। गंगेयाल थमां बी इक जेह्ड़ा ऐ ओह् आतंकवादी फड़ोया, ओह् बी जैश ए मोहम्मद कन्नै ताल्लुकात रखदा हा, जैश ए मुस्तफा। ते एह् सारे लोक जिन्ने बी हैन, एह् जम्मू दे बिच्चों कि'यां फड़ोआ दे न? यानी कि हून इं'दा जेह्ड़ा हब कुत्थै बना दा? जम्मू च बना दा। और जम्मू दे बिच एह् फेक आईडीज़ कन्नै जम्मू च होटलें च जगह लैंदे, इत्थै घूमदे फिरदे, लोकें गी दिखदे कि लोक किन्ने न, केह्ड़ा बंदा सानूं जगह देई सकदा, कुत्थै रेही सकने आं, कुत्थै नेईं रेही सकदे। तो सोचो, अगर बड्डा हादसा होई जंदा, अगर ओह् मोटरसाइकल लेइयै जम्मू पुज्जी जंदे, आईडी लाइयै छड्डी ओड़दे कुतै भीड़ भड़ाके इलाके च, और ओह् ब्लास्ट होंदा ते किन्ना जान माल दा नुकसान होंदा। हालांकि साढ़े जम्मू दे उप्पर भगवान दा आशीर्वाद ऐ, माता दा आशीर्वाद ऐ, ताइयें अस बची गे सारे लोक, और बड़ा हादसा होने कोला टली गेआ, क्योंकि 15 अगस्त इं'दा मेन टारगेट हा कि 15 अगस्त दे दिन असें जेह्ड़ा ऐ विस्फोट करना ऐ। और इ'नेंगी एह् संदेश कु'न्नै दित्ता हा? पाकिस्तान च बैठे जैश ए मोहम्मद दा जेह्ड़ा सरगना ऐ, उ'न्नै इ'नेंगी आदेश दित्ते दा हा। और एह् टारगेट उत्थूं दा आ दे हे इ'नेंगी कि तुसें इत्थै इत्थै विस्फोट करने न। दिक्खो किन्ने मनसूबे गलत न। कश्मीर घाटी च ते इ'नें दैह्शतगर्दी दा म्हौल फैलाए दा गै फैलाए दा हा। एह् चांह्दे हे कि जम्मू दे बिच बी 15 अगस्त आह्ले दिन जेह्ड़ा ऐ इक हमला होऐ, ताकि लोकें दी इक मैसेज जावै कि जम्मू दे बिच, जम्मू कश्मीर दे कन्नै कन्नै जम्मू दे बिच बी जेह्ड़ा ऐ ओह् शांति दा म्हौल निं आया ऐ, उत्थै बी जेह्ड़े आतंकवादी घटनां जेह्ड़ियां न होआ करदियां न। केह्ड़ी बड्डी और केह्ड़ी नाकामयाबी में आखगा उं'दी आतंकवादी होई। और बड़ी बड्डी कामयाबी साढ़ी जम्मू पुलिस दी बी होई, जि'नें लगातार इनपुट्स लब्भे दे हे और लगातार पैनी नजर बनाई दी ही। इ'नें जेह्ड़े गंदी सोच दे लोक ना, जेह्ड़े आतंकवादी न, इं'दा कोई दीन मजहब निं होंदा, ना ते किसे धर्म कन्नै ताल्लुक रखदे, ना इं'दे खून दी अगर गल्ल करिए, ऐसी कोई गल्ल ही निं होंदी कि इ'नें अस ताल्लुक इं'दे कुसै कन्नै मैच करिए कि एह् उस धर्म दे न, एह् उस सोसाइटी दे न, इस कम्युनिटी दे न। इं'दा कोई दीन मजहब निं होंदा। इ'नें ते सिर्फ इक्को चीज सखाई होंदी, तुसें मारना जाइयै। और बड़ा बड्डा भांडा फोड़ गै होएआ इं'दा कि इ'नें मोटरसाइकल दे बिच आईईडी लानी ही खरीदियै मोटरसाइकल दी। और जम्मू दे बिच इ'नें रैकिंग बड़े दिनें दी करा दे हे। एह् आतंकवादी जम्मू दे बिच आए, इत्थै आइयै एह् bus stand, railway station, Raghunath temple, इत्थै जगह घूमे। ओह्दे बाद जाइयै इ'नें प्लान बनाया कि असें ज्यादा भीड़ कुत्थै होग, असें कुत्थै जी ब्लास्ट करां। चारें जगह कुतै बी करी सकदे हे। जम्मू पुलिस दी हालांकि इनपुट्स पैह्लें गै हे कि इ'नें चीजां होने आह्लियां न, कोई ना कोई वारदात जरूर होग और इ'नें वारदात करनी ऐ। पैह्लें गै इनपुट्स डीजीपी दिलबाग सिंह ने पैह्लें गै सनाई ओड़ेआ हा कि एह् चीजां अस करी सकदे न और मेजर स्ट्राइक जेह्ड़ियां जम्मू रीजन च करनियां न। ओही गल्ल सच्च होई। 15 दिन थमां, 15 अगस्त इक दिन पैह्लें जम्मू पुलिस ने इ'नें चारें गी फड़ेआ। एह् फड़ोए कि'यां? इस तों पैह्लें कुछ आतंकवादी फड़ोए दे हे, उं'दे कोला पता चलेआ कि असें विस्फोट, 15 अगस्त टारगेट ऐ साढ़ा, और 15 अगस्त असें इ'नेंगी मनान निं देना, असें इ'नें च कोई खलल पानी ऐ। इस बजह कन्नै असें इक माड्यूल त्यार कीते दा। उस माड्यूल दे तैह्त असें केह् करना ऐ कि इक मोटरसाइकल गी खरीदना ऐ, ठीक ऐ, ओह् असें पराना मोटरसाइकल खरीदना कुत्थुआं, ओह्दे च असें आईईडी फिट करनी ऐ और असें उसी जम्मू छड्डी ओड़ना ऐ। उ'नें आखेआ जम्मू कुत्थै छड्डना? उ'नें आखेआ कि जम्मू असें जगह घूमियै असें रैकिंग कीती दी ही और उत्थै जाइयै असें दिक्खेआ सुनेआ सारी जगह जाइयै, जित्थै ज्यादा भीड़ होग उत्थै जाना असें, उत्थै जाइयै असें मोटरसाइकल छड्डी ओड़ना हा, कुछ देर बाद उत्थै ब्लास्ट होई जाना हा। और एह् जेह्ड़ा मटीरियल हा, एह् इत्थूं दा निं लब्भेआ इ'नेंगी। एह् आया कुत्थूं? आखेआ कि जेह्ड़ा ड्रोन जेह्ड़े घुम्मा दे हे ना बार-बार, एह् उं'दे जेह्ड़ा मटीरियल हा, इ'नें उत्थूं चुक्के दा हा। उत्थूं चुक्कियै इ'नें जम्मू कुतै रक्खेआ, फिर उत्थूं चुक्कियै एह् गे अग्गें कश्मीर पजाना हा। लेकिन बड्डी गल्ल जेह्ड़ी सामनै आवा करदी ना, ओह् एह् ऐ कि आतंकवाद दा हब जम्मू बना करदा हून। यानी कि जम्मू दे बिच एह् अपने आप गी सुरक्षित मन्ना करदे न, क्योंकि सारी मिलिटेंसी पैह्लें कश्मीर च ही, ते सारा जिन्नी साढ़ी डिफेंस फोर्स ही, जिन्ने साढ़े लोक न, इंटैलीजेंस सिक्योरिटी कुत्थै सक्रिय ज्यादा? कश्मीर दे बिच, क्योंकि लोकें पता कि कश्मीर च होंदा। ते जम्मू सेफ हा, इन्नी चीजां उत्थै होंदियां नेईं ही, ते इ'नेंगी शैह् लब्भी इत्थै इस्सै गल्ल दी, और एह् जम्मू दे बिच आइयै सक्रिय होए। आम लोक न, दिक्खो, इक जेह्ड़ा कल फड़ोया शामली दा, जेह्दा इजहार नांऽ हा, जिसी सोनू बी आखदे न, ओह् फलेआं कम्म करदा हा जम्मू आइयै, बेचदा हा इत्थै आइयै फड्डी मंडियें च। तुस उ'न्नै किन्नी जगह निगरानी रक्खी होनी, कि'यां घूमेआ होना इत्थै आइयै ओह्। उ'न्नै पूरा प्लान बनाया होना, कुत्थै जाना, कुत्थै नेईं जाना। ओह्दे बाद जाइयै उ'न्नै एह् प्लान जेह्ड़ा हा, उसी अंजाम देना हा। लेकिन आखदे ना, होंदा उ'ऐ जेह्ड़ा भगवान चांह्दा ऐ, भगवान कोला अग्गें कोई निं ऐ, बस चलदा। ते जिसी बी मनदे ओ, जेह्ड़ा डिसाइड होए दा भगवान ने, ओही होना ऐ। मरना जीना भगवान दे हत्थ च होंदा। ते इस बारी फड़ोना उं'दा लिखे दा हा कि उ'नें फड़ोई जाना ऐ। खाल्ली शुकर करो कि इनकाउंटर च मरे निं हैन, उ'नें जिंदा फड़ेआ ऐ। ते बड़ियां गल्लां हाली होर निकलनियां न, बड़ियां इक गिरफ्तारियां हाली होर बी होनियां न। ते ओह् दिक्खने आं किन्नियां होंदियां, किन्नियां नेईं होंदियां। लेकिन सब तों बड्डी खबर तुसें में दस्सी ओड़ी ऐ कि जेह्ड़े चार आतंकवादी जैश-ए-मोहम्मद दे फड़ोए हे, उं'दा जेह्ड़ा माड्यूल दा भांडा फोड़ होएआ हा, ओह्दे च बड्डी खबर निकलियै एह् आ दी ऐ कि टारगेट दे उप्पर जम्मू दे बड्डे इलाके हे, जेह्दे च बड्डी जेह्ड़े लोक, जेह्दा ज्यादा रश होंदा, जि'यां bus stand, railway station, Raghunath temple होर बाकी जिन्ने बी जित्थै जगहें च रश होंदा, ओह् जगहें जेह्ड़ियां हियां मेन लिस्ट दे उप्पर हियां, मेन हिट लिस्ट दे उप्पर हियां। एह् बड्डी खबर ऐ, क्योंकि अगर एह् चीज़ होई जंदी तां बड़ा जान माल दा नुकसान साढ़े जम्मू दी होना हा। हालांकि साढ़ी इंटैलीजेंस फोर्सेस और जम्मू कश्मीर पुलिस जेह्ड़ी ऐ, जम्मू पुलिस दी गल्ल करिए तां ओह् सारे लोक जेह्ड़े न, ओह् बड़े तरीके कन्नै कम्म कीता उ'नें, बड़ा हौसले कन्नै कम्म कीता और बड़े गै इंटैलीजेंस कन्नै कम्म कीता, जेह्दे कन्नै उ'नेंगी एह् गिरफ्तारियां होइयां और इ'नें पैह्लें गै फड़ी लेआ उ'नें और विस्फोट नेईं होई सकेआ। ते अस अपने जम्मू पुलिस दी दिलों सलूट करने आं। चर्चा दी खोलने आं, तुस सारे लोक साढ़ी चर्चा च हिस्सा लैओ। तुस दस्सो केड्डी बड्डी उपलब्धि मनदे ओ इसी, और अगर एह् होंदा तां केड्डा बड्डा जान माल दा नुकसान होई सकदा हा जम्मू दी। और जेह्ड़ा जम्मू दा हब बना दा मेन आतंकवादियें दा, इत्थै आइयै होटलें च कमरे लैंदे, इत्थै रौंह्दे, तुस इसी कि'यां दिखदे ओ? अपनी राय कमेंट बाक्स च रक्खो। चर्चा दी खोलने कोला पैह्लें तुसें सारे लोकें दी अज्ज गल्ल करां तां इंडिपेंडेंस डे ऐ, आज़ादी सानूं इस दिन मिली ही, 15 अगस्त दा ध्याड़ा अज्ज साढ़ा। तां तुसें सारे लोकें दी, जिन्ने साढ़े व्यूअर्स दिक्खा दे न, तुसें सारे लोकें दी पैह्लें तां बड़ी बड़ी मुबारकबाद ऐ अज्ज दे दिन दी। और में दुआ करगा, आशा करगा कि अगला आने आह्ला जेह्ड़ा 15 अगस्त होग, ओह्दे साढ़ी अपनी सरकार होग, इत्थूं दे लोकें दे नुमाइंदे होनगे, जेह्ड़े उ'नें वोट पाए दे होनगे, ओह् लोकें दे कम्म करनगे। इत्थूं दे जेह्ड़े डेली वेजर्स न, आशा वर्कर्स न, आंगनबाड़ी वर्कर्स न, रैबरे खेल, कैजुअल लेबर, फिर ओह्दे बाद होम गार्ड्स, एसपीओज़, ओह्दे अलावा जिन्ने बी साढ़े बीएसएफ, सीआईएसएफ दे एस्पिरेंट्स न, फिर साढ़े डेंटल सर्जन्स एस्पिरेंट्स बैठे दे न बाह्र डिग्रियां लेइयै, इं'दे सारें दी जेह्ड़ियां बी है ना दिक्कतां, एह् साल्व होनगियां। और प्राइवेट एम्प्लाइज जिन्ने लोक कम्म करा दे न, उं'दी बी सरकार जेह्ड़ी चनोग अगले साल तक, जिसलै साढ़ा 15 अगस्त मनागे, सारे लोक मिलियै खुशी कन्नै ओह् ध्याड़ा मनागे। में एह् कामना बी करना। तुसें सारे लोकें दी बड़ी बड़ी मुबारकबाद इक बारी परतियै 15 अगस्त दे इस ध्याड़े दी। ते तुस सारे लोक कमेंट बाक्स च अपनी राय रक्खो। चरणजीत सिंह जी, केह् हाल चाल ऐ? ठीक ओ? जोगराज जी, जै हिंद। सुरिंदर जी, केह् हाल चाल ऐ? जै हिंद। अशोक जी, जै हिंद। प्रदीप जी, जै हिंद। साहिल जी, जै हिंद। शमी जी, गुड जॉब, शुक्रिया। राम शर्मा जी, जै हिंद। साहिल जी, जै हिंद। आशा अशोक जी, जै हिंद। बंसी जी, जै हिंद। प्रीति जी, जै हिंद। ठंगराल करण जी, जै हिंद। सुशांत जी, जै हिंद। ज्योति डोगरा जी, जै हिंद। सुशांत जी, हैप्पी इंडिपेंडेंस डे। शक्ति मल्होत्रा जी, जै हिंद। संजू थापा जी, जै माता दी। अंकुश जी, जै माता दी। अभिषेक जी, केह् हाल चाल ऐ? ठीक ओ? हैप्पी इंडिपेंडेंस डे तुसें दी बी। अंकुश जी, अंकुश जगोत्रा जी, जै माता दी। संजोता जी, संजोता रैणा जी, जै हिंद। दिवाकर जी, जै हिंद। कुलदीप कुमार जी, भारत माता की जै। बिल्कुल, भारत माता की जै। अशोक जी, जै माता दी। सारे लोकें अपना जै हिंद लिखियै वीडियो दी शेयर सारे लोकें करना। जिन्ने लोक इत्थै आए दे ना, वीडियो दी बाहर जाइयै, उत्थै जाइयै लाइक करना और वीडियो दी शेयर करना, दबाइयै शेयर मारना। दिक्खो, डोगरी बिच गल्लबात करने आं। साढ़े जेह्ड़े न बाकी वीडियो दिक्खो किन्नियां शेयर होंदियां, लेकिन साढ़ी अपनी भाशा तुस शेयर निं करदे, तां बड़ी गै फिर असेंगी बुरा बी लगदा कि रातीं में तुं'दे नै पूरा पूरा दिन अद्धा घैंटा लाई तुसें सारे लोकें नांऽ बी पढ़ना, कमैंट बी पढ़ना, फिर बी उसी शेयर निं मारेआ होंदा। ते कंजूसी निं करनी। डोगरी साढ़ी अपनी मातृभाशा, इसी शेयर निं कीता ते कुसी करना? तुसें शेयर करना ताकि साढ़ा परिवार बड्डा होंदा जावै, होर लोक जुड़दे जान। इत्थै 100 निं लोक, इत्थै 250, 250, 300 लोक साढ़े कन्नै जुड़न हर दिन, खाली डोगरी च गल्लबात करने लेई। में तुं'दे नै वादा करना, अगर 250 लोक बी जुड़नगे तां बी तुं'दे सारे लोकें दे कमैंट में पढ़गा। लेकिन तुसें वीडियो दी सारे लोकें शेयर करना। साहिल जी, राम राम। जाकिर चौधरी जी, केह् हाल चाल? ठीक ओ? संजीव जी, वंदे मातरम। अजय चौधरी जी, केह् हाल चाल? ठीक ओ? में ठीक आं। विकी कुमार जी, नमस्ते। शिवाली जी, जै हिंद। अभि जी, जै श्री महाकाल। विकी, जै हिंद। सुरजीत जी, जै हिंद। वीडियो दी सारे लोकें शेयर करना, प्रोफाइल दे उप्पर शेयर करना। दिक्खो, एह्दे शर्माने दी कोई गल्ल ही निं। तुस सारे लोक साढ़े व्यूअर्स निं ऐ, साढ़े रिपोर्टर्स ओ। में बड़े बारी आखेआ और तुसें लोकें गी में बड़ी बारी आखेआ, तुं'दे एरिया दे बिच कोई बी मुद्दा होवै, तुसें बाहू एक्सप्रेस दा जेह्ड़ा नंबर ऐ ना, उत्थै तुसें काल करनी। तुसें काल करी सनाना कि साढ़े एरिया च एह् मसला ऐ, चाहे बिजली दा, सड़क दा, फिर कोई होर मसला, राशन दा मसला, कोई मसला थुआढ़े एरिया च, तुसें फोन करी सानूं बुलाना। और तुसें अग्गें कुछ पिच्छें जा दे ना कुतै, सड़क उप्पर जा रहे ओ, जम्मू सिटी आए दे, तुस चक्कर ला दे ओ, कुतै एक्सीडेंट होंदा, कोई चीज़ होंदी, तुसें काल करनी, तुस साढ़े रिपोर्टर ओ, तुसें सानूं इन्फॉर्मेशन देनी कि सर इत्थै इ'यां होएआ, तुस इत्थै पुज्जो, असें आगे तुं'दे कोल। अभि जी, जै हिंद, जै भारत। ठाकुर जी, केह् हाल चाल ऐ? जै हिंद। शिवानी जी, हैप्पी इंडिपेंडेंस डे तुसें दी बी। सुनीता जी, केह् हाल चाल ऐ? ठीक ओ? भारत माता की जै। बिल्कुल। वरुण कलगोत्रा जी, केह् हाल चाल ऐ? जै माता दी। नरेश जी, जै हिंद। ठीक ठाक ओ सारे? रोटी राटी खाई लेई? परिवार सारें दे ठीक न? हून तां लाकडाउन खु'ल्ली गेदा, हून तां घूमदे फिरदे होगे तुस सारे लोक, लेकिन बच्चें दा ध्यान रक्खो इस बारी, क्योंकि थर्ड वेव जेह्ड़ी ऐ सिरै पर, हाली वैक्सीनेशन दा सैकंड ट्रायल चला करदा, तां बड़ी जल्दी ओह् ट्रायल खत्म होई जाना। ओह्दे बाद बच्चें दी वैक्सीनेशन बी I जानी ऐ, फिर ते कोई टैंशन ही निं ऐ। बच्चें दी वैक्सीनेशन बी लग्गी जाग, कम से कम ओह् सेफ रौह्ङन, यानी कि अगर कोरोना दे कंटैक्ट च कोई आई बी सकदा ऐ, आई बी जंदा अगर, तां ओह् कम से कम केह् होग कि ओह् ओह्दे पर जैदा हावी निं होग कोरोना। हालांकि कोरोना हाली खत्म निं होआ साढ़े जम्मू दे च। अज्ज बी अगर गल्ल करिए, जम्मू दे च दो मौतां रिकार्ड होइयां न और 49 समथिंग लोक जेह्ड़े न ओह् पाजिटिव बी पाए गे न। सुमित पीओ जी, केह् हाल चाल ऐ? ठीक ओ? जै माता दी। ते सारे लोकें वीडियो दी शेयर मारना, दब्बियै शेयर करा करो, अपनी प्रोफाइल दे उप्पर शेयर मारना, व्हाट्सएप दे उप्पर शेयर मारना, ताकि साढ़े कन्नै परिवार बड्डा होंदा जावै साढ़ा। साढ़े 100, 150 इन्ने लोक साढ़े कन्नै जुड़न लग, हर दिन साढ़े कन्नै मते लोक जुड़दे न। एह् परिवार बड्डा होंदा जावै, निक्का निं होना चाहिदा ऐ। हर दिन बड्डा, एह् तुं'दी जिम्मेवारी बी ऐ। हरी जी, जै हिंद, केह् हाल चाल ऐ? ठीक ओ? ते बड़ी बड्डी खबर ऐ। दिक्खो, जम्मू दे मेजर इलाके उत्थै स्ट्राइक करनी ही, यानी कि उत्थै आईईडी ब्लास्ट होना हा और मोटरसाइकिल खरीदनी ही, आईईडी फिट करियै उसी छड्डी ओड़ना हा, यानी कि रेलवे स्टेशन, बस स्टैंड, रघुनाथ टैंपल, एह् मेन टारगेट हे। तो सोचो किन्नी भीड़ होंदी ऐ इ'नें इलाकें च, अगर इन्नी चीज़ होई जंदी ते बड़ी ज़्यादा दिक्कत होनी ही। पटोली पलौड़ा, बिल्कुल सुमित जी, में चक्कर लागा कुसै दिन तुं'दे उत्थै, तुस अपने लोकें गी त्यार करो, अस तुं'दी खबर रिकार्ड करगे। हरी जी, जै हिंद। बाकी तुसें लोकें गी में सनाई ओड़ेआ कि साढ़ा बाहू एक्सप्रेस दा नंबर जेह्ड़ा ना, अपने फोनै च सेव करी लैना। जेह्ड़ा साढ़ा बाहू एक्सप्रेस पेज इ'यां खोलदे ना, उत्थै इक नंबर ऐ, तुस उस नंबर गी सेव करी लैना। तुस आंदे जंदे, थुआढ़े एरिया च अगर कोई गलत करा दा सड़क तुस दिखदे ओ, जां फिर कुतै कोई दफ्तर जंदे ओ, उत्थै तुसेंगी गलत लगदा, तुसें रिकार्ड करनी वीडियो, रिकार्ड करियै तुस उस व्हाट्सएप भेजी ओड़नी सानूं। में उसी खबर बनाइयै पक्का चलागा, एह् तुं'दे नै वादा रेहा। तुस जम्मू सिटी जां कुतै बी अग्गें पिच्छें जा दे ओ, कोई तुसेंगी हादसा होई जंदा, कोई चीज़ ऐसी होंदी, तुस कोई अप्रोच नेईं करी सकदे। कोई तुसेंगी बच्चा लभदा उत्थै बैठे दा, जां तुसेंगी कोई पर्स लभदा, कुसै दा मोबाइल लभदा, तुसें साढ़े कन्नै संपर्क करना, एह् सारी तुं'दी जिम्मेवारी ऐ। प्रशांत जी, जै हिंद, केह् हाल चाल ऐ? ठीक ओ? बिल्कुल आगा में सुमित जी, टैंशन निं लैओ। सुशांत जी, केह् हाल चाल ऐ? जै हिंद, ठीक ठाक। पुरुषोत्तम जी, केह् हाल चाल ऐ? गणेश जी, केह् हाल चाल ऐ? नमस्कार, ठीक ठाक ओ? सारे लोकें वीडियो दी शेयर करना, वीडियो दी शेयर खाली इत्थै निं करना, वीडियो दी शेयर तुसें जेह्ड़ा कमेंट बाक्स दे बाह्र जेह्ड़ा लाइक लिखे दा होंदा ना, जित्थै बने दा होंदा लाइक, उत्थै तुसें सारे लोकें लाइक करना उस वीडियो दी, और शेयर सारे लोकें करना। सुनील दत्त जी, केह् हाल चाल ऐ? जै हिंद। ते कल गै तुसें में खबर सनाई ही, खबर इ'यै ही कि बड़ा बड्डी मेजर स्ट्राइक जेह्ड़ी करनी ही, हालांकि डीजीपी दिलबाग सिंह होरें पैह्लें गै आखी ओड़ेआ हा। ठीक ऐ जी, सोनिया जी, जै हिंद, केह् हाल चाल? ठीक ओ? लेट होई गे तुस। सुखदेव जी, केह् हाल चाल ऐ? नदीम मलिक जी, जै हिंद, जै भारत। बिल्कुल। ज्योति खांजरू जी, केह् हाल चाल ऐ? जै हिंद। तुस बी लेट होई गे अज्ज। नोटिफिकेशन ऑन रक्खा करो, सारे लोक बड़ी लेट जुड़दे होंदे, जल्दी जुड़ा करो साढ़े कन्नै। अशोक शर्मा जी, केह् हाल? जै हिंद। मानव जी, जै माता दी। ते नोटिफिकेशन आन रक्खा करो, तुसें नोटिफिकेशन ते लब्भा करै। तुस लेट जुड़दे होंदे साढ़े कन्नै, दिनें बी जिसलै अस कोई खबर करने, तुस बड़े बाद च दिखदे होंदे खबरां। नोटिफिकेशन आन रक्खो सारे लोक, ताकि जिसलै बी दिनें आचै, तुं'दे कन्नै गल्लबात करी सकचै। योगेश जी, जय श्री राम। खबर एह् दित्ती तुसें कल में कि जेह्ड़ा जैश ए मोहम्मद दे चार आतंकवादी फड़ोए हे ना, उं'दा प्लान हा जम्मू दे बिच मेजर स्ट्राइक्स करनियां। कुत्थै कुत्थै करनियां हियां, पुलिस ने अज्ज जानकारी दित्ती ऐ। एह् जानकारी आतंकवादियें कोला लब्भी उ'नेंगी ते उ'नें शेयर कीती ऐ, यानी कि मेजर स्ट्राइकां कुत्थै करनियां हियां? रघुनाथ temple, railway station, bus stand, major तिन्न जगह हियां पैह्लें चुनी दियां उ'नें। इत्थै भीड़ जैदा होंदी ऐ ते इत्थै करनियां ही उ'नें। नदीम जी, केह् हाल चाल ऐ? में तुं'दे कोला पैह्लें गै तुं'दी अपील करी ओड़ी ऐ। राहुल जी, जय हिंद। सीमा जी, जय हिंद, केह् हाल चाल, ठीक ओ? विनोद जी, जय माता दी। तुं'दे कोला पैह्लें गै में करी ओड़ी ऐ। और अज्ज दी गै जेह्ड़ी खबर गल्ल करां, तुसें में खबर पता सनाना, क्योंकि नमें लोक साढ़े कन्नै जुड़े न। खबर एह् ही कि अज्ज दे दिन उ'नें चुने दा हा कि अज्ज दे दिन मेजर स्ट्राइक्स कि'यां करनियां न, इक मोटरसाइकल खरीदना ऐ। एह् माड्यूल समझो। एह् चारों जेह्ड़े हे जम्मू आए, इ'नें रैकी कीती, पैह्लें पूरे जम्मू च घूमे फिरे, जगहां दिक्खियां, कुत्थूं जाना, कि'यां जाना, रस्ते पूरे चैक्क कीते, जम्मू होटलें च रुके, एह्दे बाद बापस गे। ठीक ऐ, उत्थै जि'नें प्लान बनाया, ड्रोन जिन्ने घूमा दे हे जम्मू दे उप्पर, उत्थुआं उ'नें चुक्केआ समान, किट्ठा कीता, इत्थुआं चुक्की चुक्कियै लेई दे हे ट्रक्कें दी मदद कन्नै, कुसै तरीके कन्नै इत्थूं पजा दे हे। उस आईडी दी इ'नें इक मोटरसाइकल खरीदना हा, उस मोटरसाइकल गी फिट करना हा, फिट करियै इ'नें जगह छड्डी ओड़ना हा, जां बस स्टैंड, रेलवे स्टेशन जां इत्थै रघुनाथ टैंपल। फिर ओह्दे बाद नट्ठी जाना हा, ओह्दे बाद ब्लास्ट होना हा, ओह्दे बाद किन्ना नुकसान होना हा। हालांकि रैह्मत रेही उस भगवान दी कि अस लोक सेफ आं, बड़ा बड्डा खतरा होनी जेह्ड़ी ओह् साढ़े सिरा पर टली गेई। और अस अपने आप गी खुशकिस्मत मन्नने आं कि जम्मू दे उप्पर आशीर्वाद जेह्ड़ा ऐ, तमाम जिन्ने बी भगवान, माता दी गल्ल, बावे माता दी, माता दी गल्ल करिए, बाकी जिसी जिसी भगवान मनदा, जिस जिस बी ईश्वर दी अस मन्नने आं, उं'दा साढ़े पर रैह्मत रेही कि अस लोक अज्ज सेफ आं, तुं'दे कन्नै गल्ल करा दे आं। और जम्मू पुलिस दी बड़ी बड्डी कामयाबी, हालांकि इनपुट मिले हे कि इ'यां होना ऐ, लेकिन उसी अंजाम तकर नेईं होन देने लेई जम्मू पुलिस ने पूरा कम्म कीता। इंटैलीजैंस सिक्योरिटीज दी अस सल्यूट करने, दिन रात लग्गी उ'नें साढ़ा जेह्ड़ा अज्ज दा ध्याड़ा हा, इसी सक्सैसफुल बनाने च साढ़ी, कामयाब बनाने च साढ़ी मदद कीती। दर्शन जी, जय हिंद। जय माता दी जी। बिजू जी, केह् हाल चाल ऐ? मानव जी, जय माता दी। बिल्कुल अंकुश जी, बावे आह्ली माता दी दा उ'नें कक्ख निं होन देना, लेकिन जेह्ड़े लोकें दा, इं'दा केह् करिए? पुरुषोत्तम जी, जय श्री राम। दिक्खो, एह् अज्ज दी बड्डी खबर ही। अगर एह् चीज़ होई जंदी ते केड्डा बड्डा नुकसान होई सकदा हा। हालांकि एह् भांडा फोड़ होई गेआ। और तुं'दे लोकें अग्गें में दूई अपील इ'यै करा दा कि जिस बेल्लै तुस रातीं मेरे कन्नै जुड़दे ओ ना, खाल्ली रातीं निं, तुसें इस वीडियो दी, डोगरी सैशन दी जेह्ड़े एह्दे फैमिली तुसें बधानी ऐ, तुं'दी जिम्मेवारी ऐ। हर दिन जिसलै तुस साढ़े कन्नै जुड़ना, कमैंट तुं'दे पढ़ने गै पढ़ने, लेकिन तुसें लोकें दी एह् बी जिम्मेवारी ऐ कि तुसें दी कोई बी कुतै बी दिक्कत तुसें लभदी ऐ, जां कि बिजली दी समस्या, सड़क दी समस्या, तुसें 10-12 लोक जेह्ड़े तुं'दी लोकैलिटी जिन्ने लोक परेशान, तुसें उ'नेंगी किट्ठे करना, तुं'दे अग्गें गल्ल आह्ननी, मीडिया दे थ्रू चैनल तक पजानी, ओह् मेरा कम्म रेहा। तुसें कंटैक्ट करना साढ़े कन्नै। दूई गल्ल रेही कि तुसें दी कुतै मोबाइल फोन, पर्स जां फिर कुतै तुसें कन्नै जेह्ड़ी जस्टिस नेईं लब्भा दी, तुसें दी इंसाफ नेईं लब्भा दा, तुसें कोई वारदात ऐसी लभदी ऐ, रोड एक्सीडेंट, कुछ ऐसी चीज लभदी, तुसें संपर्क करना ताकि अस लोकें दी मदद करी सकचै उत्थै पुज्जियै। और इन्ना में जरूर आखगा, जेह्ड़ा बंदा उस खबर तक पजाग, ओह्दा स्पैशली नांऽ मैंशन जरूर करगा में हर इक खबर दे बिच। रजनी जी, जय माता दी, ठीक ओ? बिजू जी, केह् हाल चाल ऐ? जय श्री राम। राहुल जी, जय श्री राम। राहुल जी, 7006084181। हर हर महादेव अंकुश जी। लेकिन व्हाट्सएप पैह्लें मैसेज करना, कॉल निं, क्योंकि कॉल में इ'यां अननोन नंबर चुकदा निं होंदा, बाह्र रौह्ने 24 घैंटे, ते तुसें मैसेज करी ओड़ना। अगर ज़्यादा बड्डी खबर होऐ, it's urgent लिखी ओड़ना, टैक्स्ट मैसेज करी ओड़ना अगर में व्हाट्सएप रिप्लाई निं करां, लेकिन कॉल पैह्लें निं करनी, कॉल इ'यां निं चुकदा में। शुक्रिया राहुल जी, केह् हाल चाल, ठीक ओ? जय हिंद। ते अज्ज दा बड्डा खुलासा आई गेआ हा, और सारे लोक जिन्ने साढ़े कन्नै नमें हून जुड़े ना, वीडियो दी बाह्रों, मतलब कि कमेंट बाक्स थमां बाह्र जाना, उत्थै जाइयै लाइक करना वीडियो दी, और शेयर सारे लोकें करना ऐ। शुक्रिया सुशांत जी, वीडियो दी शेयर करो। साढ़ी डिफेंस फोर्स दी ज्योति जी, इं'दे दी मूंह तोड़ जवाब देआ करदी, तां इं'दे कोल हून किश है निं ऐ, रेहा निं किश, क्योंकि बार्डर पारों एह् आई निं सका दे। ड्रोन लेइयै आवा दे हे ते ड्रोन एह्दा साढ़ी बीएसएफ जेह्ड़ी ऐ उ'नेंगी भन्नी ओड़ा दी ऐ, थल्लै सुट्टी ओड़ा दी ऐ। ते इं'दे कोल रेहा कक्ख निं ऐ, हून ना ते इं'दे कोल पैसे बचे दे, ना इं'दे कोल हथ्यार न, निक्की निक्कियां पिस्टलां, निक्के निक्के ग्रनेड लेई लेइयै आवा दे न, ओह् सुट्टदे न। ना इं'दे कोल कोई चीज ऐ लड़ने दी, ना किश। जित्थां आंदे न उत्थां कन्नै दी अग्गें जेह्ड़ी साढ़े आर्मी दे जवान जेह्ड़े खड़ोते होंदे जां पुलिस दे जवान खड़ोते होंदे, उं'दी गोली वेट करा दी होंदी। इं'दे कोल किश रेहा निं ऐ। एंडलेस जी, केह् हाल चाल, ठीक ओ? ते इं'दे कोल किश रेहा निं ऐ एह्। ते इं'दे फिर आखदे ना, साढ़ी डोगरी दे बिच क्हावत बी ऐ कि हत्थ निं आई थूह् कौड़ी, ते एह् इं'दे कोल बी उ'ऐ स्हाब ऐ। ते जिसलै इं'दे हत्थ आया कक्ख निं ऐ, ते फिर एह् इन्ने गिरी जंदे न कि इक छोटे जेह् बच्चा जेह्ड़ा ऐ, ओह्दी जान बी निं बख्शदे। में इस बेल्लै गल्ल करा ना, साढ़ा जेह्ड़ा नन्ना जेहा 2-2.5 साल दा वीर सिंह जेह्ड़ा हा, जेह्ड़ा वीरगति दी प्राप्त होएआ, ओह् बच्चा जिन्नै दुनिया बी नेईं ही दिक्खी दी, में ओह्दी गल्ल करा करना। और में सल्यूट करना उस बच्चे दी बी जिन्नै फाइट कीती इस आतंकवादी हमले दे खिलाफ। किन्नी दर्दनाक जेह्ड़ी ऐ मौत उस बच्चे दी होई होग। मिगी तां बोलदे बी, जिसलै ओह् में वीडियो उं'दे परिवार दी ओह् दिक्खां, तां ओह् में बोलदे बी, मिगी हाल्ली बी उस बच्चे दा चेहरा जां उस बच्चे दे परिवार जेह्ड़ा ऐ ओह्दी याद आ दी ऐ बोलदे होई बी, और काफी इमोशनल बी होआ दा, क्योंकि ओह् नन्ना जेहा बच्चा, इक 2-2.5 साल दी गल्ल करिए, तां उन्नै हाल्ली दुनिया दिक्खनी ही, उन्नै हाल्ली किन्ना किश दिक्खना हा इस लाइफ दे बिच। लेकिन इ'नें आतंकवादियें दी इन्नी समझ निं आंदी कि तुस जिं'दे माता पिता, तुं'दे माता पिता बी घर तुं'दा इंतजार करा दे, जाओ जाइयै उं'दी सेवा करो, उं'दे कन्नै र'वो, हस्सो खेलो, लब्भना तुसेंगी कक्ख निं ऐ। लेकिन आखदे ना, फिर उही गल्ल आंदी ऐ कि जेह्ड़े एह् लोक होंदे ना, इ'नेंगी ना ते समझ होंदी, ना इ'नेंगी अकल होंदी, ना इं'दा कोई दीन मजहब होंदा। रवि शर्मा जी, केह् हाल चाल ऐ? बिल्कुल, बिल्कुल ज्योति जी, शुक्रिया राजौबी जी। धीरज जी, जै माता दी। चलो, अस दुआ करने आं कि भगवान उस नन्ने वीर जेह्ड़ा हा, ओह्दी आत्मा दी शांति बख्शै, अपने कोल रक्खै, और उस परिवार दी बी शक्ति प्रदान करै कि ओह् इस सदमे थमां जल्दी थमां बाह्र निकलन, इन्ना उं'दा बी मनोबल बधावै। शुक्रिया रवि जी। बिल्कुल, बिल्कुल ज्योति जी, स्हेई आखा दे तुस। ते एह् अज्ज दी बड्डी अपडेट ही, तुं'दे लोकें कन्नै सांझा करनी ही, क्योंकि इक बड़ा बड्डा अपडेट हा एह्। और तुस सारे लोक बी अगाह र'वा करो। और पुलिस दे कल गै साढ़े सैहयोगी राहुल खत्री होरें इंटरव्यू लैता एसपी मोहिता जी हुंदा, उ'नें आखेआ कि जनरल जेह्ड़ी पब्लिक ऐ ना, उं'दा अवेयर होना बी बड़ा जरूरी ऐ। तुस कोई संदिग्ध इंसान दिखदे ओ, जेह्दी हरकत दा तुसेंगी शक्क होंदा कि इत्थै खलोते दा 4 घैंटे दा, अग्गें पिच्छें दिक्खा दा ऐ, फोटो खिच्चा दा ऐ, एह् चीजां करा दा केह् ऐ? तुसें पुलिस दी इतलाह करनी, ओह्दी फोटो खिच्चनी, पुलिस दी 100 नंबर पर डायल करियै फोन करना, इ'यां इ'यां बंदा दिक्खेआ असें, इस बंदे गी दिक्खो कौन ऐ कौन नेईं ऐ। तुसें बी जेह्ड़ा ऐ जागरूक रौह्ना। शुक्रिया रवि जी। अस रोज दिक्खने होन्ने रवि, तुस अज्ज पैह्ली बारी आए ओ शायद। तुस डेली 10:45 साढ़े कन्नै जुड़ा करो, वीडियो गी शेयर करा करो, तुं'दा कमेंट बी पढ़ना, तुस साढ़े रिपोर्टर ओ, सारे लोक साढ़े व्यूअर्स थोह्ड़ी ओ। जिन्ने बी लोक साढ़े जुड़े न, जि'नें वीडियो गी शेयर निं कीता, दबाइयै शेयर मारो, अपने सारे प्रोफाइल दे उप्पर शेयर करो। बिल्कुल रवि जी, साढ़ी डिफेंस फोर्सेस लग्गी दियां न, सूफा साफ बी करा दियां न। 10 गै टॉप रेही गे न, बाकी आह्लें डुआई ओड़ेआ। ओह् लिस्ट जेह्ड़ी ऐ, ओह् बी शेयर कीती ही। अरुण जी, जै माता दी, ठीक ठाक ओ? सारे लोक टैमा थमां जुड़ा करो, नोटिफिकेशन सारे लोक आन करी लैओ अपनी अपनी। में 10:45 तो 11 दे बिच बिच लाइव आना होन्ना, यानी कि 9:45 दा लेइयै 11 बजे दे बिच बिच लाइव शुरू करना। 11:05 होई सकदे न, लेकिन 11:10 निं होई सकदे, 11:07 निं होई सकदे। तुस सारे लोक नोटिफिकेशन आन करी लैओ, जिसलै बी में लाइव आवां, तुस सारे लोक उस नोटिफिकेशन लब्भी जा, तुस सारे जुड़ी जाओ। क्योंकि पता केह् होंदा, फिर 100 लोक पैह्लें जुड़ी जंदे, 150 लोक जुड़ी जंदे, ओह्दे बाद 100 परतियै जुड़दे नमें, फिर उ'नेंगी खबर बाद च सनानी पौंदी परतियै। ते जे सारे इक्को बारी जुड़ी जान ना, फिर मिगी चंगा लगदा, क्योंकि तुं'दे कन्नै गल्लबात इ'यां बिच केईं कमेंट तां इ'यां निकली जंदे। बिल्कुल रेणु जी, हाली ते जाना, टीचर ते जिन्ने बी हैन स्कूल जाना पौना उ'नेंगी। टीचर्स गै जाना, बच्चें दा कोई आर्डर निं ऐ। और अज्ज दा कोई आर्डर आया निं ऐसा, आया होंदा में तुसें लोकें गी पक्का सांझा करदा। विशाल रंधावा जी, केह् हाल चाल ऐ? ठीक ओ? सारे लोक अपने कमेंट, अपना नोटिफिकेशन आन करी लैओ और लाइक करना वीडियो दी, कमेंट बाक्स थमां बाहर जाइयै सारे लोकें, ठीक ऐ? शेयर सारे लोकें करना। हर दिन रातीं तुसें आना और इस परिवार गी बड्डा करना, तुं'दी जिम्मेवारी ऐ। तुस मेरा साथ ही निं दिंदे, तुस मेरा साथ निं देगे ते फिर साढ़ा चैनल, तुं'दा सारेआं दा चैनल, एह् अग्गें कि'यां जाना? दिक्खो, साढ़े चैनल दा नांऽ केह् ऐ? बाहू एक्सप्रेस, यानी कि माता दा नांऽ चैनल ऐ। तुसें अपने चैनल गी तुसें प्रमोट निं करना, ते फिर तुसें कुसी करना? शुक्रिया रवि जी। में ताइयें ते आखना, तुस सारे साढ़े व्यूअर्स निं, तुस साढ़े रिपोर्टर ओ, यानी कि तुस अगर साढ़ी न्यूज़ शेयर करा, तुस कु'न होए? व्यूअर थोह्ड़ी होए, तुस साढ़े रिपोर्टर होए ना। तुसें गी बैज लभदा इत्थै, साढ़ी नॉमिनेशन बैज मिलदा टॉप फैन दा। सुभाष चौधरी जी, केह् हाल चाल? ठीक ओ? राधा स्वामी जी, कीमती कुमार जी, केह् हाल चाल ऐ? लेट होई गे अज्ज। टैमा सिर आ करो, फिर तुं'दे गल्लबात करा करचै, फिर तुसेंगी खबर परतियै सनानी पौंदी, अद्धे लोकें दे कमेंट इ'यां निकली जंदे। ते जल्दी आ करो। चलो, तुसें सारे लोकें कन्नै गल्लबात कीती, बड़ा चंगा लग्गेआ। विक्की जी, केह् हाल चाल ऐ? ठीक ओ? तुस बी लेट होई गे अज्ज। शिवराम शर्मा जी, केह् हाल चाल? ठीक ओ? ज्योति जी, केह् करिए, सानूं टैम गै 10 बजे दे बाद मिलदा ऐ। ओह्दे बाद अपना बी दिक्खना होंदा थोह्ड़ा। सवेरे थमां बाह्र होन्ने आं। ए आर सुधीर जी, केह् हाल चाल ऐ? हैप्पी इंडिपेंडेंस तुसें दी बी। एह् टाइम परफैक्ट ऐ जित्थूं तगर मिगी लगदा ऐ, क्योंकि सोनिया डोगरा जी, केह् हाल चाल ऐ? ठीक ओ? हैलो। मिगी लगदा ऐ क्योंकि रातीं सारे लोक रोटी राटी खाई लेई होंदी 10, 10:30 बजे, ओह्दे बाद सारे लोक बैठे होंदे अपनी फैमिली कन्नै, ते उसलै फोन चला दे होंदे, नेईं सौंदा सारा इंसान जेह्ड़े न अज्जकल 12 बजे कोला पैह्लें कोई निं सौंदा, ते फोन गै दिक्खा दे होंदे न। कोई गल्ल निं रवि शर्मा जी, नौशैह्रा बी लाई ओड़गे। राकेश चौधरी जी, जै माता दी। अमित सूदन जी, केह् हाल चाल? जै श्री राम। अतुल जी, केह् हाल चाल ऐ? ठीक ओ? अमित जी, केह् हाल चाल ऐ? हाली कोई, तुस अराम कन्नै र'वो, लॉकडाउन दी कोई खबर निं ऐ। कीमती कुमार जी, केह् हाल चाल ऐ? ते एह् ऐ कि थर्ड वेव जिसलै आग, केसिस किस तरीके कन्नै बढ़दे न, लोक अगर भलेआं गै मास्क निं पाङन, कोरोना दी फलाङन, ते फिर ते लॉकडाउन लग्गी गै जाना। बाह्रली स्टेटें च दिक्खो, लग्गा दा परतियै। उत्थुआं लोक जेह्ड़े न, फिर ओह् अनपढ़ें आह्ले कम्म करा दे। पढ़े लिखे और अनपढ़ें च केह् फर्क, दस्सो मिगी? अज्ज बी में दिक्खा दा, में तुसेंगी लाइव एग्जाम्पल दिन्ना, मेटाडोरें दी हालत दिक्खी लैओ, केह् होआ दा। ना ते ड्राइवरें पाए दा, ना कंडक्टरें पाए दा। मीडिया दिखदे, कैमरा दिखदे, फटाफट पाई लैंदे, पुलिस दिखदे, फटाफट मास्क उप्पर। नेईं तां मास्क इ'यां होंदा कि थल्लै। सुधीर जी, क्योंकि इक डोज ते लग्गी गेदी ना, इंजैक्शन मिली ते गेआ ना, 50% च असें मिलेआ, मिली ते गेआ ना, तां करियै बलांदे न। गुरदयाल जी, केह् हाल चाल, ठीक ओ? ते एह् ऐ, बाकी थोह्ड़ा अपना बी थोह्ड़ा पढ़े लिखे होने दा जेह्ड़ा ऐ ना, ओह् थोह्ड़ा रोल प्ले करो। बड़े एक्सीडेंट होआ करदे न, अज्ज बी त्रै लोक जेह्ड़े न, ओह् उं'दा जेह्ड़ा ऐ मृत्यु होई गेई ऐ। थोह्ड़ा ध्यान कन्नै गड्डी चला करो, संभलियै र'वो, परिवार कन्नै र'वो, हसदे र'वो, खेलदे र'वो। जिंदगी बड़ी प्यारी ऐ, बार बार जीना निं ऐ, मरना सारें इक दिन, लेकिन जिन्ने चिर जीना ऐ, उन्ने चिर चज्जा जियो, चज्जा जियो। इ'यै तुं'दे कोल प्रे करना में। शिव जी, चलो हून केह् आखना, फिर तुं'दे कोल ऑप्शन आ दा, हून इलैक्शन आने आह्ली, तुस शैल लोक चुनेओ। देवेंद्र जी, केह् हाल चाल ऐ? ठीक ओ? जै हिंद। बिल्कुल, सारें दी जेह्ड़ा स्वतंत्रता दिवस दी बड़ी बड़ी मबारकबाद ऐ अज्ज दे दिन दी। में सारे जुड़े, जिन्ने लोक साढ़े नमें जुड़े, उ'नें सारें गी हैप्पी इंडिपेंडेंस डे मेरी तरफा। और अज्ज दा दिन जेह्ड़ा ऐ, खाली अज्ज दे दिन निं मनाया करो, हर दिन अपने बच्चें दी, शहीद भगत सिंह जी हुंदी, सुखदेव राजगुरु जी हुंदी, चंद्रशेखर आजाद जी हुंदी, इं'दी क्हानियां सनाया करो। इ'नें कि'यां अपने छोटे जेह् उम्र दे बिच बलिदान दित्ता अपनी आयु दा, वीरगति दी प्राप्त होए, अज्ज दी शहादत नसीब कीती, उ'नें फंदा चुम्मेआ, अपने गले च आपूं पाया हसदे होई। एह् चीजां दस्सा करो ताकि बच्चे जेह्ड़े साढ़े प्रेरित होन कि अपना गोल पाना होऐ ना, उ'नें गोल केह् पाना? अजादी। तां अगर असें गोल पाना होऐ, अपने गोल लेई किश बी करी सकचै। इ'यां निं होन कि अजादी जि'यां कश्मीर च नारे लगदे जां फिर JNU च नारे लगदे, "अजादी चाहिए, अजादी", उ'नें नारे निं लाने। लेकिन अपने बच्चें गी सखाना कि अपने गोल कि'यां पूरे करने न। अगर ड्रीम होग, किस चीज़ दा पाने जनून होग, तां अस हर इक चीज़ हसदे हसदे पाई सकने आं। जि'नें हसदे हसदे फांसी अपने गले पाई लेआ, फंदा पाई लेआ हा, ओह् वीरगति प्राप्त होए हे। अस अज्ज उं'दी शहादत गी नमन करने आं। और सारे जिन्ने बी आं, अज्ज ओह् आपूं जित्थै बी बैठे दे न, उत्थूं दिक्खियै खुश होंदे होने कि दिक्खो, अज्ज साढ़ा देश, जिस भारत लेई असें एह् कामना कीती ही, शहादतां दित्तियां हियां, ते अज्ज ओह् दिक्खो, लोक कि'यां रोआ दे न, हसदे खेलदे रोआ दे न। ते इ'यै अस दुआ करने आं कि तुस अपने बच्चें दी बी इ'यै शिक्षा देओ, ताकि ओह् अपने गलत रस्ते निं जान, नशे, चोरी चकारी च निं जान। अनएम्प्लॉयमेंट ऐ, में मन्नना आं, लेकिन हिम्मत निं हारनी, पढ़े लिखे दे आं, ठीक ऐ। अज्ज निं तां कल असेंगी अपना हक्क मिलना गै मिलना। अज्ज सरकार निं देग, साढ़े कोल वोट दी पावर ऐ, अस सरकार बदली ओड़गे, तख्ता पलटी ओड़गे, अपना हक्क लेइयै छड़गे। लेकिन तुस सारे लोक संयम रक्खो, अपना संयम रक्खो। ते आखदे नी, भला इक दिन तां लोहार दा आंदा गै आंदा ऐ। ते इ'यां गै ओह् होंदा कि अज्ज साढ़ा हक्क अज्ज निं मिला, लेकिन सबर दा फल मिट्ठा गै होंदा ऐ, सारें गी मिली जाना ऐ। जेह्ड़े लोक 100-100, 7-7 सालें 100-100, जेह्ड़े PHE labour लग्गी बेचारी, डेली वेजस लग्गे दे न, उं'दे बिच सोचो ना, ओह् बी गुजारा करा करदे न। अस तां फिर पढ़े लिखे दे आं, ओह् दिक्खो किन्नी किन्नी तनखाह् होंदी, कक्ख निं, इन्नी तनखाह् बी निं ऐ कि अपने बच्चें दे सपने पूरे करी सकन, फिर बी ओह् कम्म करा करदे न। एडवोकेट प्रीति जी, केह् हाल चाल ऐ? जै हिंद। अज्ज तुस बड़े दिनें बाद आए, ठीक ठाक ओ? घर सारे ठीक? ज्योति जी, केह् आखा दे तुस? समझेआ निं में। तरसेम जी, हर हर महादेव। बिल्कुल रवि, स्हेई आखा दे तुस। सुखदेव जी, केह् हाल चाल ऐ? सुखदेव जी, रोज आना 10:45 बजे, ठीक ऐ तुसें? सुखदेव जी, जि'यां तुसें बाहू एक्सप्रेस खोह्लेआ ना, उत्थै नंबर लखोए दा, उत्थै भेजनी तुसें वीडियो व्हाट्सएप नंबर उप्पर। बिल्कुल बननी जम्मू स्टेट, की निं बननी अमित जी? तुस लोक इकजुट होई जाओ, सारा किश होई जाना। गौरव रैणा जी, गौरव रैणा जी, केह् हाल चाल ऐ? ठीक ऐ जी, बड़े दिन बाद लब्भे ना तुस प्रीति जी, इसलेई में तुसेंगी पुच्छा दा। केह् हाल चाल ऐ गौरव जी? तुस बी पैह्ले दिन आए ओ अज्ज लग्गा दा मिगी। शिवराम जी होर कमैंट लिखेआ, बड़ा बड्डा लिखेआ, पढ़ना पौना ऐ। केह् लिखेआ ऐ तुसेंगी में सनाना ऐ। सर, अभी फोर्टिस हॉस्पिटल मोहाली में हूँ, मेरा बच्चे के ओपन हार्ट सर्जरी हुई है। पीजीआई में 4 मंथ चक्कर लगे, बट सर्जरी की डेट नहीं मिली। डॉक्टर जितेंद्र को कॉल किया, बट कुछ नहीं किया। हमारे जे&के में बच्चा या, एक्चुअली मेरे कोल फोन अज्ज दूआ निं ऐ। पैन कार्ड नहीं बनता है, बट आउट ऑफ जे&के में सब कुछ बनता है। बिल्कुल स्हेई आखा दे तुस। फायदा केह् ऐ साढ़े इत्थूं दे पीएमओ बनने दा, इत्थूं दे मिनिस्टर, जूनियर मिनिस्टर बनने दा, कैबिनेट मिनिस्टर बनने दा फायदा केह् ऐ अगर साढ़े लोकें दे कम्म निं होए ऐ? बड़ा मसोस ऐ। चलो तुं'दे बच्चा ठीक ऐ ना हून, अस जिन्ने बी लोक बैठे आं सारे लोक प्रे करने आं कि तुं'दा बच्चा जल्दी थमां ठीक होवै और अपने घर तुस बापस आई जाओ। चलो अपनी अपनी सोच, लेकिन गांधी जी होरें दी, साढ़े राष्ट्रपिता न, ते उं'दे बारे च बी सनाना अपने बच्चें दी। ठीक ऐ सुदेव, तुस भेजी ओड़ेओ वीडियो, कोई गल्ल निं। गणेश शर्मा जी, केह् हाल चाल ऐ? सतीश जी, जै हिंद। गौरव गुप्ता जी, केह् हाल चाल? लेट होई गे अज्ज। सुधीर होर आखै ना जीरो मैडिकल केयर। नीरज जी, में क्योंकि 15 अगस्त आई गे बिच, ते शेड्यूल बिजी होई गेआ, टाइम लै दे आं अपना डीएमओ साहब कोला कि उं'दे कोला पुच्छचै केह् स्हाब ऐ, केह् नेईं होंदा। कोई गल्ल निं नीरज जी, चेता कराया तुसें मिगी, तुं'दा धन्नवाद। अंशु गर्ग जी, उं'दे पैह्लें बड़े मुश्कल टैम लब्भेआ हा, मन्नतां मंगी मंगियै, "टैम देओ, टैम देओ।" हून डिवीजनल कमिश्नर साहब कोल टैम लै करदे आं, दिक्खो, अगर टैम दिंदे न, पक्का सवाल तुं'दा पुच्छगा। में दिक्खो, जित्थै बी जन्ना, में तुं'दे सारें दे सवाल पुच्छना, चाहे ओह् डेली वेजर्स दा मुद्दा होवै, पीएचई लेबर दा मुद्दा होवै, कैजुअल लेबर दा मुद्दा होवै, होम गार्ड्स दा होवै, बीएसएफ दे बच्चे होन, होम गार्ड्स होन, आशा वर्कर होन, आंगनबाड़ी वर्कर होन, डैंटल सर्जन होन, इं'दे सारे मुद्दे चुक्कना, हर इंटरव्यू चुक्कना होन्ना में। चाहे कोई बी नेता, चाहे भारतीय जनता पार्टी दा, चाहे कांग्रेस दा। ते में डीएमओ साहब कोला इंटरव्यू लै दा, उं'दा कोशिश करा दा, जि'यां टैम दिंदे न, में पक्का इं'दा जेह्ड़ा तुसें विशु सनाया मिगी रेत बजरी आह्ला, ते में चाहंगा, लेकिन तुस लोकें बी मेरा साथ देना। जेह्ड़ा में रातीं जेह्ड़ा लाइव तुं'दे लेई करना होन्ना, तुसें इस लाइव दी बड्डा करना परिवार दी, ताकि साढ़े कन्नै मते कोला मते लोक जुड़न और अपनी डोगरी दी बाह्रली स्टेटें तगर बी लेई जाचै कि लोक सुनन, यार, इन्ने लोक इक लाइव दे बिच इन्ने लोक जुड़दे, इन्ने कमैंट आंदे, इन्ने शेयरिंग होंदी, है केह् ऐ इत्थै जाइयै? ओह् बाह्र लोक साढ़े इत्थै आन। जि'यां अस कोई वीडियोज खोलने आं बाह्रली, ओह्दी भाशा केह्ड़ी चला दी होंदी? बिहारी चला दी होंदी, गुजराती चला दी होंदी, अस फिर उं'दी खबर दिक्खने। इ'यां साढ़ी बी भाशा जेह्ड़ी बाह्रली स्टेटें जानी चाहिदी। गजल जी, तुं'दा बी welcome होई गेआ। बिल्कुल नीरज जी, में पुच्छगा। गणेश शर्मा जी, केह् हाल चाल ऐ? पक्का पुच्छगा तुं'दी, तुसें जेह्ड़ी गल्ल आखी ऐ। चलो, अज्ज दा साढ़े कोल टैम इन्ना गै हा। तुं'दे कन्नै कल मिलगे फिर ठीक 10:45 बजे। तुसें सारे लोकें लाइव जुड़ी जाना साढ़े कन्नै बाहू एक्सप्रेस उप्पर। जि'नें लोकें सानूं यूट्यूब उप्पर फालो निं कीते दा, उ'नें लोकें यूट्यूब पर बी फालो करना, इंस्टाग्राम उप्पर बी फालो करना, ते वीडियो दी शेयर सारे लोकें करना, नोटिफिकेशन आन करी लैओ। कल 10:45 बजे परतियै तुं'दे कन्नै मिलना, 10:45 तो 11 बजे नोटिफिकेशन आन करी लैओ। तुसें सारे लोकें मिलना, पूरे परिवार कन्नै बी दिक्खा करो, बच्चे बी डोगरी सिक्खन थोह्ड़ी बहुती, उ'नेंगी बी पता चलै कि डोगरी कि'यां बोलनी ऐ। डोगरी साढ़ी मातृभाशा ऐ, जम्मू कश्मीर दी गल्ल करिए ते इस भाशा दी बी असें सिक्खना, कन्नै कन्नै हिंदी ते सिक्खनी सिक्खनी, इंग्लिश ते सिक्खनी सिक्खनी, लेकिन अपनी वोकल लैंग्वेज जेह्ड़ी ऐ इसी निं छड्डना असें, इसी बी अग्गें लेइयै जाना ऐ। तुं'दे कन्नै कल मिलगे, अदूं तक तुस सारे लोक अपना और अपने परिवार दा ध्यान रक्खो, हसदे र'वो, खेलदे र'वो। कल मिलने आं। जै हिंद, शुभ रात्रि।